खराब भावना तो केमिति खराब भाविबिनी बाबू केमिति खराब भाविबिनी मामू को न जणे तुमको साक्षात करबा पई ए नई कर चली आसीची हेले समय आसी केते बेला हलानी सेपटे मामू मते कोन जे भाबुथिबे ए बस्सा आई देखा मो जनक बुलिबा को जाइथिली सेबे बुले बुले समय टाउने के कला सेबे भाई मो आसी बाटी के विलंब हो जाइछि कोन हेला एमिति विलंब हो जाइछि कहले कोन चले जीबा नाई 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 मुझसे कथा किछि सुनिबिनी कोन कहिना आज तो मो तुम सहित जमार कथा हेबिनी साथ कहचा कहले परा कथा बिनी ना जमार कथा बिनी ए बस्सा आई तुम सतरी लाग जाइछ ना ए अरे मो पर आसी जाइछि ए काहे के अभिमान करछ कहला सेपटे मामू मते कोन जे भाबुथिबे हे भगवान नहीं नहीं मु तुम सहित जमार कथा नहीं साथ कहचा तुम मो साथी कथा हबनी कहले परा कथा बिनी ना जमार कथा बिनी साथी कथा बोली ना आलो माला माइना आउ जमारु तना आलो माला माइना आउ जमारु तना अभिमान करिलो आउ मोह सुखना तो रापे मोदी बना मोटो रापे मोदी बना खेल खेली बाबा नई कुलारे संजा बेलारे अति मुतुमकुटा आल रूप माधुरी कथमान महरी आल रूप माधुरी कथमान महरी आस पाख कुठरे तुटी मागना करी देवी नागरी ओ आयो मरूप माधुरी तुमको बारंबार मना करिबा सत्य मध्य मो कथा को बुझन कहे कि जते शीघ्र पारे जाओ सेते शीघ्र जगह छाड़ी चली जाओ कौन कहला मैं तो जान जीबी हां हां ए बच्चा अरे मु पर तुमको भलो पाई आज तुमको छाड़ के मु कॉलेज भी कहला कहली परा मु तुम सहित जमार कथा हेबिनी सत्य कथा बनी हां हां बरं जते शीघ्र पारे जाओ सेते शीघ्र जगह छाड़ी चले बहुत भलो हबो ताले मु छाड़ जीबी जाओ ए जाऊ तुम अरे जाओ ना ए जाऊ तू जाओ अतु मुकरा मन्ना करे छी भगवान नहीं नहीं ए टिकट क्यों ना ए अरे काहे की डाकिलो कहला नहीं नहीं मुंडा करा थी मते डाकी ना तुम्हें सत कहछ मते डाकी ना काली परा मुंडा करा थी डाकी नथिला ताले मु आसी छी श्रावण बाबू मोती मते डाकुथिला हां अरे एबे कोन कहला अरे गाली जा
ଆରେ ବି କହୁଛ ଏ ଶ୍ରାବଣ ବାବୁ ଆସ ଶ୍ରାବଣ ବାବୁ ରାଗରେ ଦୀପଦ କ'ଣ କହିଦେଲେ ବୋଲି ତୁମେ କେଠି ସତରେ ଏଠୁ ଚାଲି ଏ ବର୍ଷା ଆରେ ମୁଁ ସତ କହୁଛି ମୁଁ ବି ତୁମ ସାଥିରେ କଥା ହେବିନି ନାଇଁ ନାଇଁ ସେମିତି ଜମାରେ କହନି ଶ୍ରାବଣ ବାବୁ ଆଜି କାହିଁକି କି ଜାଣେ ମୋ ମନକୁ ପାପ ଛୁଉଁଛି। ଏ ବର୍ଷା ଏ ତୁମେ କ'ଣ କହୁଛ? ତୁମେ ହେଉଛ ଜଣେ ରାଜା ଘର ପୁଅ ଆଉ ମୁଁ ତ ଜଣେ ସାଧାରଣ ଖଟିଖିଆ ଗରିବ ଘରର ଝିଅ। ଆମ ଦୁହିଁଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଯେଉଁ ପ୍ରେମ ସମ୍ପର୍କ ସୃଷ୍ଟି ହେଇଛି କାହିଁ ଗରିବ ଝିଅ ଭାବି ଭୁଲି ଜୀବନ ତ ଆରେ ସି ବାଜିଲି ଆରେ ସେମିତି କୁହନ୍ତିନି ଆରେ ପ୍ରେମ କେବେ ଧନୀ କରିବ କିଛି ଜାଣିନି ଆରେ ମୁଁ ତ ତୁମକୁ ଭଲ ପାଇଛି କେବଳ ତୁମ ମଣିଷ ପୁଣିଆକୁ ତଥାପି ବାବୁ ମୋ ମନରେ ସନ୍ଦେହର ବନ୍ୟା ସୃଷ୍ଟି। ଏ ବର୍ଷା ଆରେ ଆଜି ବି ମନେ ପଡ଼େ ସେ ଦିନର କଥାକୁ। ଶ୍ରାବଣ ବାବୁ ଆରେ ହଁ ମୁଁ ବନ ଭ୍ରମଣ କରିବାକୁ ଆସିଥାଏ ପାହାଡ଼ ଉପରୁ ଚଢ଼ି ମୋ ଗୋଡ଼ଟା ଖସିଗଲା ମୋ ମୁଣ୍ଡରେ ପଥର ବାଜି ଜୋରରେ ଆଘାତ ଯୋଗୁଁ ମୁଁ ଅଚେତ ଅବସ୍ଥାରେ ପଡ଼ି ରହିଥିଲି। ତୁମେ ଯଦି ଠିକ୍ ସମୟରେ ଆସି ମୋତେ ବଞ୍ଚାଇ ନଥାନ୍ତ ତାହେଲେ ମୁଁ କେଉଁ ବାଘ ଭାଲୁର ଶିକାର ହେଇଥାନ୍ତି। ନାଇଁ ଶ୍ରାବଣ ବାବୁ ଏ ବର୍ଷା ଆରେ ଶ୍ରାବଣକୁ ତୁମେ ନୂଆ ଜୀବନ ଦେଇଛ। ତଥାପି ବାବୁ ତଥାପି କାହିଁକି ଜାଣେ ମୋତେ ଭାରି ଭୟ ହେଉଛି କାହିଁ ଗରିବ ଝିଅ ଭାବି ପର କରିଦେବନି ତ। ଆରେ ନାଇଁ ନାଇଁ ସେମିତି ଭାବିଥିଲେ ମୁଁ କ'ଣ ତୁମକୁ ସାକ୍ଷାତ କରିବା ପାଇଁ ଏଠିକୁ ଆସିଥାନ୍ତି? ଆରେ ମୁଁ କ'ଣ ତୁମକୁ ଭଲ ପାଏ ମୋ ଜୀବନଠୁ ଅଧିକ ଭଲ ପାଏ। ଶ୍ରାବଣ ବାବୁ ବର୍ଷା ତୁମର ଏଇ ପଦ କଥାଟା ସତରେ ମୋ ମନକୁ କିଣି ନେଇଛି। ସତରେ ହେଲେ ଶ୍ରାବଣ ବାବୁ ବର୍ଷା ମୁଁ ମଧ୍ୟ ତୁମକୁ ମୋ ଜୀବନଠୁ ଅଧିକ ଭଲ ପାଏ। ସତରେ ହଁ ହଁ ସେ ଜହ୍ନ ଯେମିତି କଇଁକୁ ଭଲ ପାଏ ଆଉ ଫୁଲ ଯେମିତି ଭ୍ରମରକୁ ମୁଁ ମଧ୍ୟ ଠିକ୍ ସେମିତି ତୁମକୁ ମୋ ଜୀବନଠୁ ଅଧିକ ଭଲ ପାଏ।